ख़बर शामिल कर दी मोरो सिंधमा जितां से दिलताफ़ सुमरो की रिपोर्ट मुताबिक गोड हाजी मोहम्मद बच्चल बुगियो जे गोठण ने मौसूम बाड़न जो बासरन पारां ज़रिए ज़मीन ते ज़बरदस्ती कब्जे करण वारी अमल ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कियो। उन हवाले से गोठ हाजी बच्चल बुगियो वासी गोठणन के घरन ऐं ज़रिए ज़मीन मथां मुबैना कब्जे ऐं बासरन जे ज़ुल्मन ऐं नाजायज़ियन खां तंग अची मीडिया से ॻाल्हाईंदे गोठणन हाजी मोहम्मद बच्चल बुगियो, आशिक हुसैन बुगियो, मोहम्मद कासिम बुगियो, हाजी माशूक गुलाम मुस्तफ़ा, मुख्तियार अहमद, बशीर अहमद, वकार अहमद, मकबूल अहमद ऐं ॿियनि मीडिया से ॻाल्हाईंदे चयो त बासर अली गोहर डायरी हथियारबंद साण करे असांजे घरनि ऐं ज़मीननि ते कब्ज़ा कया आहिनि, जॾहिं त घरनि ऐं ज़मीननि जो रिकॉर्ड पिणु असां वटि आहे। मथे ॼाणायल बासर असर रसूख रखंदड़ शख़्स है जैं असां समेत आसपास के इलाके के माण्हुनि जो जीअण जंजाल करे छॾियो आहे। हिननि वधीक चयो त गुज़िरियल ॾींहुं जॾहिं त असांजे ज़रिए ज़मीन खे ॾियण लाइ ट्रैक्टर आयो त मज़कूरा बासर हथियार बंद वठी ट्रैक्टर ड्राइवर मथां फायरिंग कई ऐं ज़मीन आबाद करण खां मना करे छॾियो आहे। हिननि चीफ जस्टिस हाई कोर्ट ऑफ सिंध, IG सिंध पुलिस, घरू वज़ीर जियाउल हसन लंचार, SSP शहीद बेनज़ीराबाद ऐं ॿियनि वस वारनि खां मुतालबो कयो त उन बासर ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई करे ज़मीन ऐं घर तां कब्ज़ा ख़त्म कराए असांखे तहफ़्फ़ुज़ इंसाफ़ फराहम कयो वञे। साईं मां आशिक हुसैन बुगियो, ही मुझो गोठ आहे, ही मुझो घर आहे, हीअ मुझे उतां कई हीअ घर आहे ऐं हीअ ज़मीन आहे जेका अली गोहर डायरी असां सां ज़ुल्म कयो आहे नथो कांडे। इन खां 4 ॾींहं अॻु में मां प्रेस करे चुको आहियां, जंहिंजो कंहिं बि हितां जे आला अमलदार जा हितां जे कंहिं बि वॾे नोटिस न वरितो आहे। मुंहिंजो ट्रैक्टर केरु नथो वहे, साम्हूं ज़मीन आहे जेका मां पंहिंजे बच्चनि जो 12 महीननि जो फ़सुलु का आहे मोरे खणी वेंदो आहियां। हीउ मूंसां ज़ुल्म लॻो पियो आहे, हीउ मुंहिंजो अञा घटि आहे ऐं इंशा अल्लाह ताला कुझु ॾींहंनि खां पोइ मां हिननि नंढड़नि ॿारनि ऐं सॼे ॻोठ सां नाजाइज़ी आहे। इहो अली गोहर सॼे ॻोठ सां कंहिंखे बनो ही पंहिंजो ॻोठ छॾे ऐं मोरे शिफ्ट थी वियो आहे कुझु साल अॻु। हाणे मसइलो इहो आहे हीअ 50 लख आला पर अॻिते जिथे वणे पोइ ते वञी रिसर्च कयो त अबनि लालनि जी बनी आहे, हीअ घर आहे, हीअ ज़मीन आहे ऐं हाणे 2-3 ॾींहं थींदा अलाए कहिड़ो को सियासी मुतालबो आहे हुननि जो या को अलाए कहिड़ो मुतालबो आहे अली गोहर डायरीअ जो, जेको चए थो त भाई हिन ते ट्रैक्टर न वायो सर्वे ज़मीन 50 साल गाड़ी खणंदा पिया अचूं। ही सियासी इंतकाम आहिनि, बाक़ी ॿियो हाणे ज़ाती दुश्मनी ते कान्हे। हा जेकर तुंहिंजी का ज़ाती दुश्मनी आहे का अहिड़ो को मसइलो आहे तो असां ते कानूनी कार्रवाई कर न।